अरे यार, चार झन रहेन का? हाँ, चार झन तो रहेन, कैसे हो गे? अबे तो हमन तो तीन हवन। रुक, मोला गिनन दे, तें एती आ। एक, जल्दी सुताव। कैसे करत हो रे? ए, मैं नहीं हूँ रे, छोड़ो मोला। भागे बहुत है, देखे अभी भी। जल्दी सुताव, अब आगी बारो। ए, मैं नहीं हूँ रे, ए, छोड़ो रे रोगहा हो। चुप डोकरी, तैं का जानबे? तैं तो मर गेस ना, चुपचाप रह। कइसे गोठियात हो रे, मैं कहाँ मरे हों रे, जियत हों रे, नहीं देखत हो रे, छोड़ो रे। तैं का जानबे डोकरी, तैं तो मर गेस, चुपचाप रह। अरे यार, जल्दी सुताव, चलो, आगी धराव। ए बा, किसे करत हो बूढ़ी ला, उतारो ओला। हैं? मालिक ह कहा देखत लागथे, सुन तो। ए ससुर हो, उतारो ओला, ई मोर मानी होय। मोर माँ ला तो ओकरा टांग दे हो, बेड़ा हो। तहाँ डोकरी ल छोड़िन सर? हव, वो डोकरी ल छोड़िन, अब अइसने तइसने करके ओकर क्रियाकर्म ला करिन। ओकर बाद सेठ हर एक दिन वो चारों झन ला बलाइस। फेर बलाइस सर? अरे अब कैसे करतिस? ओकर तीर काम करने वाला घलो तो कोनो नहीं रहिस ना। काबर बलाइस सर? हव, का काम करवाए बलाइस सर? का हे, सेठ ला अपन माता के क्रियाकर्म घलो करवाना रहिसे, अउ ओकर तीर सामान नहीं रहिसे, त वो चारों झन ला शहर भेजिस सामान लाए बा। ए टुरा हो, इठी आओ नी। का होगे मालिक, हमन ला बलाए का? हाँ हो, जा तुमन शहर जाओ अउ दुकान ले किराना सामान लानिहो। हाँ, ठीक है मालिक। हाँ, ले सिने जल्दी करी जा। हाँ मालिक, जात हन, तुरंत जाबो अउ तुरंत आबो। का का लाना है मालिक? ए ससुर बेड़ा हो का बो, किराना सामान लाना है, किराना सामान। हाँ, ठीक है मालिक, हमन जात हन। यहाँ तक तो आ गेन। ये नदी के ओ पार है शहर ह। का नदी ला पार करे लागही? मोला तो डर लागत है। महू ला डर लागत है बे, चुप ना। काला डरात हो बे? डर तो महू लागत है। हमर बाबू एक बेर कहे रहिस, "देख के नहाखू रे, नदिया में आदमी मन बोहा जथे, नदिया में बोहा जथे," कहे रहिस। महू सुने रहे हूँ। त अब कैसे करबो? मोर कर एक ठन आइडिया है। जल्दी बोल ना, का आइडिया है? इही मेर बैठ के इंतजार करथन, पुलिया बनही, तहन नदी ल नहकबो। हव, सही कहत हस यार। अबे, काय सही कहत हे? कब पुलिया बनही, कब नहकबे? हमन ला किराना सामान लाना है का? किराना सामान। मोला तो डर लागत हे। अबे चुप ना, कतको बार शुरू कर देथस। एक काम करथन, चलो हाथ ला धरिक धरा नहकबो। हव, सही कहत हे, चलो हाथ ला धरिक धरा नहकथन। अरे यार, हाथ धरे रहबो त बोहाबो त सब्बो झन बोहा जाबो। तहन बाबू ला जाके कोन बताही, हमन बोहा गेन करके। अरे नहीं बोहावन ना, चलो हाथ ला धरिक धरा नहकबो, चलो। ले न ते अगवा। हाँ, ते डरा हो। हाँ, ले चलो, आओ। अबे काबर रोवत हस? एक कनिक अउ बाँचे हे, चुपचाप रह ना। बने धरे रहो, कोनो हाथ ला मत छोड़ो। हाँ, धीरे धीरे चलो, चलो, चलो। ए दाई। अरे झिन डरा ना यार, नहक जाबो। ये देख, एके कनिक बाँचे हे, हाथ ला धरे रह। इच्चट रोनहा कन सरस यार, नहक तो गेन, ए दे, एके कनिक अउ हे। ए दाई। भारी रो यार, काबर रोवत हस? चुपचाप रह। जोर से भोमरा तिपत हे। हैं? त चप्पल ला पहिन के नहीं आते? हव, हमन ला देख, हमन कैसे जूता पहिन के आए हन। खाल्हे में रेती हे, यहाँ मार घाम करत हे, तिपही नहीं? ए, जल्दी जल्दी चलो ना। अरे, एके कनिक अउ हे, धीरज धर। ले चलो, एक कनिक अउ, धीरे धीरे चलो। ये दे ले, एके कनिक अउ, तहन नहक गेन। ए, नहक जाबो ना। अरे डरा झिन ना यार, ये दे तो एक कनिक अउ हे, चलो। कैसे रोत रहे? ऊ, ऊ, ऊ। अबे तुमन ला हंसी छूटत हे, मोला फुल डर लागत रहिस हे। ते तो फोकट में डरात रहे यार, देख कैसे नहक गेन। अरे मैं तो शुरू ले जानत रहेंव, नहक जाबो करके। भैया, बाबू कहे रहिस नदिया में बोहा जथे करके, कोनो बोहाय थोड़े हन। हव यार, कोनो बोहाय तो नहीं हन ना? भैया, कोनो बोहा गे होबोन ता। एक काम करथन, गिन के देखथन। जल्दी गिन भाई, मैं बोहाय थोड़ी हूँ। नहीं, मोला पहली गिन, मैं बोहाय थोड़ी हूँ। के झन रहेन हमन? काबर? बोहा गे का? अरे यार, रो मत ना, के झन रहेन हमन? चार झन। चलो, सब लाइन से खड़ा हो, मैं गिनत हूँ। मोर अंग ले पहली गिन ना। भाई, मोर अंग पहली गिन। अरे जल्दी गिन ना यार। एक। जल्दी बोल ना। दो। तीन। अरे यार, चार झन रहेन का? हव, चार झन तो रहेन, कैसे हो गे? अबे तो हमन तो तीन हवन। रुक, मोला गिनन दे, तें एती आ। एक, दो, तीन। अरे तोला गिनन नइ आय। तें एती आ, मैं गिनत हँव। एक, दो, तीन। तीन झन हवन। एक झन बोहा गे। बाबू ला काय बताबो? अरे चुप, चुपचाप रह ना। कोनो ल नइ बतान बोहाय हे करके। हाँ यार, कोई ला नइ बताहूँ बोहाय हे करके। चलो, मालिक के सामान ले बर जाथन, चलो। हाँ यार, मालिक गुस्सा हो जाही नइ तो, चलो। है मैनू बच्ची ने दी नई उम्मीद, मैनू इश्क दा लगिया रोग। है मैनू बच्ची ने दी नई उम्मीद। ओए बल्ले बल्ले। ओए खतिया की गला, चेहरे नू 12 क्यों बज रहे हैं? किराना सामान हे का? किराना सामान लेगना हे। ओए खतिया, पहले मुस्कुराओ सुस्कुराओ। हमन नइ मुस्कुरा सकन। किराना सामान हे का? ओए क्या चाहिए तेनू, बोलो। किराना सामान। ओए खतिया, समझ गया, क्या क्या चाहिए? अब कुछू नहीं चाहिए, किराना सामान। ओए यार, समझ गया, किराना सामान, क्या क्या चाहिए? किराना सामान, बस। ओए यार, मैंने पागल समझा है क्या? किराना सामान समझ गया, क्या किराना सामान? किराना सामान चाहिए, अउ कुछू नहीं चाहिए। ओ यार, मेरा बड़ा भरा, मैं समझ रहा, तेनू क्या चाहिए? किराना सामान। ओ यार, मैं पागल हो जाऊँ क्या? ओए किराना सामान, किराना सामान समझ गया यार, क्या क्या चाहिए? किराना सामान बस। ओए यार, दफा हो, कोई किराना सिराना सामान नहीं से। ओ यार, मेरे भाई, मेरे भरा, कैसे कैसे लोग हैं यार दुनिया में। ये माँ, अतकी जल्दी कैसे आ गो? अउ सामान कहाँ हे? सामान नइ रहिस मालिक। हैं? सामान नइ रहिस? का सामान नइ रहिस? किराना सामान। ए ससुर, किराना सामान कहले, का सामान नइ रहिस? किराना सामान नइ रहिस। ई पागल मन मोला पागल करके छोड़ही। का सामान नइ रहिस किराना सामान में? किराना सामान नइ रहिस। मैं मर जाथों रे ससुर हो। का कहो रे किराना दुकान वाला ला? किराना सामान दे कहेन। जे दुकान वाला का कहिस? का का सामान लेगहू कहिस। तुमन काय कहो? किराना सामान लेगबो कहेन। हत रे ससुर बेड़ा हो, भागो इहाँ ले साला हो। हैं? अउ मुँह ला अतकी काबर ओथरा हो रे? ए बा, काबर रोवत हस रे? मैं तो नी मारे हँव। मारे हस तेकर बर नी रोवत हे मालिक। जो का होइस? ओ दुकान जाए बर नदिया ल नहकत रहेन। का होइस तहले? नदिया नहकत रहेन, त नदिया में एक झन बोहा गे। हैं? कति करा बोहा गे रे ससुर हो? एक झन बोहा गे, हमर बाबू गारी दिही। ये बा, तुमन चार झी तो गे रहो रे? हव, चार झी गे रहेन, अउ तीन झन हवन। हैं? कति गुरुजी पढ़ाइस हे तुमला रे? English medium. कति गुरुजी कहत हो ससुर हो, दिमाग खराब करके रखो हो। चार झिन तो अछो रे। चार झन नइ अन मालिक, एक झन बोहा गे, मैं गिने हों, तीन झन हन। ए साला, चार झिन तो होबो रे। तीन झन हन मालिक। ससुर हो, इठी ठाड़ हो, मैं गिन के बतात हों रा। हाँ, त मजा आइस नी कहानी? बहुत मजा आइस सर। सर, सर, एक ठन अउ कहानी सुना ना। ठीक हे, ठीक हे, सुनाहूँ, लेकिन ओकर बर थोड़ा इंतजार करे लगही। कतका दिन? अरे, ज्यादा दिन नहीं। हव, अगला कहानी लेके आबो हमन अगला भाग में। त अगला भाग ला देखे बर घलो झन भुलाहू। अउ अगर ये कहानी के पिछला भाग ला नहीं देखे होहू, त डिस्क्रिप्शन बॉक्स में हमन दे देवत हन, अगला पिछला भाग ला दोनों ला देख सकथो।